पालक आ खेसारी के ले ला साग ले ला। पालक आ खेसारी के ले ला साग ले ला। हरियर हरियर साग बा। पालक आ खेसारी के घर में चाय, घर में चाय, घर में चाय। कहीं अच्छा से बनैया, ससुराल जाए के बाद तब साली से देखी तब बोला अच्छा जीजा बा। हाँ एकदम बढ़िया से बना देम। साली का सरोजो धोके से अपले रही। अरे बाप रे बाप टकरुआ काट देले बा। ये बाप रे टकरुआ काट देले बा। हाँ जी बॉस। बॉस का कॉल आया था, बोल रहे ना गांव वाला कुछ ना कुछ देवे ना करी तखनी से बकचोदी कैले होता। चच्चा हो इसे नटखेला दिखाए वाला थोड़ी बा। इसे तो घर से भागल बा जैसे तैसे पेट काट रहल बा। उस्ताद ये बहुत बोल रहल बा। सही तो एकर मुंह में मुद्द देतानी ताकि एकर भरल जवानी जियान हो जाए। ए रुकिए रुकिए, ऐसे कैसे जियान हो जाएगा? पहले ये बताओ तुम लोगों के पास लाइसेंस है जो ये घूम घूम के कर रहा है? ए सर आम खाइए ना, गुठली काहे गिन रहे हैं? ओए होए दरोगा जी के तो मजाक हो लो। शांत रहो नहीं तो जेल में ठेल देंगे तो जिंदगी भर खिचड़ी खाते रहो ना। चल चल अपन खेला दिखाओ। नथनी जी उस्ताद। निहुड़ो। उस्ताद अभी दिन है और पब्लिक प्लेस भी। रात वाला बात पर ध्यान नहीं तो निहुड़।